वीर विक्रमाजीत की बड़ाई करते हुए सरोवर ताल के लिए निकल रहे थे। रस्ते में इंद्रपुरी के धाम तै निकलते हुए जब राजा विश्ववीस का नाम सुना इंद्र महाराज ने, तो बड़े क्रोधित हो जाते हैं और हंसों को घेर लेते हैं कि मूर्खों, तुम्हें पता नहीं है कि विश्ववीस किसका नाम होता है? ये कौन है जिसका तुम विश्ववीस का नाम जपते जा रहे हो? हंसों ने कहा कि हे महाराज, हम राजा वीर विक्रमाजीत का ये नाम जपते हुए जा रहे हैं और विश्ववीस वो होता है कि जब बुरे वक्त में, बिगड़ी में कोई किसी की मदद करता है। राजा वीर विक्रमाजीत ने 12 वर्ष तक हमारी संभाल रखी, बुरे वक्त में हमारा साथ दिया, इसीलिए वो हमारे लिए भगवान का स्वरूप है। राजा इंद्रजीत क्रोधित हो जाते हैं और हंसों की हंसनी छीन लेते हैं और कह दिया, अगर थारे उस राजा वीर विक्रमाजीत में इतनी ताकत है तो आकर मुझसे लड़ाई करे और अपनी, तुम्हारी इस हंसनी को छुड़ा कर ले जाए। हंस वहां से वापस राजा वीर विक्रमाजीत के पास आते हैं और राजा वीर विक्रमाजीत से सारा हवाला बताया। आदरणीय प्रेमी श्रोता, बताया जाता है कि राजा वीर विक्रमाजीत ने अपना सारा राजपाट उन हंसों के सुपुर्द कर दिया और कह दिया कि जब तक वापस नहीं आऊंगा, जब तक मैं तुम्हारी हंसनी को छुड़ा कर नहीं लाऊंगा। वहां से चल देता है राजा वीर विक्रमाजीत और चलते चलते एक तामोल नगरी में आ जाता है, जहां के राजा श्याम धाम थे, वहां राज करते थे। वहां पर अपने रुकने का प्रबंध ढूंढ रहे राजा वीर विक्रमाजीत और एक भटियारी की सराय में चले जाते हैं, जहां पर क्या देखते हैं कि एक भटियारी अपने लड़के को स्नान कराती है, अच्छे अच्छे पकवान बनाए हैं और साथ में रो रही है। यहाँ की रागनी किस प्रकार से हरियाणा के बड़े सुप्रसिद्ध शिरोमणि दादा पंडित मांगेराम जी की लेखनी से। आइए, क्या बोल लिखती है, क्या कहती है वो भटियारी, ला सुनिएगा। बोली रे पकड़ कालजा रोवण लागी। अरे बेटे की कोली भर के और आज कंवर तन्ने जाना होगा धर्मराज परमेश्वर के, धर्मराज परमेश्वर के। रे पकड़ कालजा रोवण लागी, पकड़ कालजा रोवण लागी। अरे बेटे की कोली भर के आज कंवर तन्ने जाना होगा धर्मराज परमेश्वर के, धर्मराज परमेश्वर के। रे माँ के हाथां मळ मळ न्हा ले, माँ के हाथां मळ मळ न्हा ले। तन्ने हट के फेर नहीं न्हाणा, माँ के हाथां भोजन कर ले, तन्ने हट के फेर नहीं खाणा। अरे जो कोई गया किले के भीतर, वो हट के फेर नहीं आणा। जिस जगह तेरा बाप गया से, उसे जगह तन्ने जाणा, आली हो जा है, गणका बण के सुआ बढ़ा लूं ते तोते आली हो जा है। भाईचारे ते प्रेम करूं ते मैं न्योते आली हो जा है। ब्याह शादी तेरे हो जाते ते मैं पोते आली हो जा है। पोते आली हो जा है। जलवा पूजण तेरी बहू चले रे। पूजण तेरी बहू चले। तेरे टोकणी सिर धर के, आज कुंवर तने जाणा होगा धर्मराज। परमेश्वर के रे, धर्मराज परमेश्वर के। हे रे धर्म का पेडा ला राख्या था, धर्म का पेडा ला राख्या था। आज अपने आप कटा चाल्या, मोहर असरफी कणी मणी तेरे खाली जेब लुटा चाल्या। 12 साल रह्या माँ धोरे, आज माँ ते हाथ छुटा चाल्या। इंद्रमण मेरे कंवर लाडले रे, बाप का वंश मिटा चाल्या। बाप का वंश मिटा चाल्या। ए रे बिन साकळे कुंडे बिन ताली, बिन साकळे कुंडे बिन ताली। तन्ने ताला भेड़ दिया घर के, आज कुंवर तन्ने जाणा होगा धर्मराज परमेश्वर के रे, धर्मराज परमेश्वर के। श्री मांगेराम दर्द छाती के, मांगेराम दर्द छाती के। तेरे फटे जख्म न सीऊंगी। श्री लख्मीचंद गुरु अपने के उठ चरण नित लीऊंगी। तेरे मरने के बाद कंवर ना मैं ठंडा पानी पीऊंगी।